बाबू आपण बाबू नमस्कार नमस्कार। हाँ क्या ये होती मो बाबा भैरव चौधरी ये क्या होती बड़ा मौसा। नमस्कार भैरव बाबू। नमस्कार नागेश्वर बाबू। आपण को पुओ मो जीवन बचाई मते नुआ जीवन देते नो है से गुंडा मन मते जीवन मारी दे थांते बाबू मते जीवन रो मारी दे थांते। और नागेश्वर बाबू मो पो विक्रांत कारी अन्य की सही पारेनी निज जीवन को बाछी लगे प्रतिवाद करी बसे। और नागेश्वर बाबू आपण को पुओ परी मो झोर पाली भी कान देखि सही पारबनी अन्याय को प्रतिवाद करी बसिबो। ये नागेश्वर बाबू ये आज्ञा मु कौन कहली कि माने कौन कि आज्ञा ये नागेश्वर बाबू ये लाज लागो जाएगा किसी माइंड करबे तो आज्ञा। अरे रसिकले बाबू आज्ञा जा कोई बार अछि मते सीधा सीधा कह तो अरे मु काई की माइंड करबी माने किसी खराब भावी न तो आज्ञा। अरे कौन तो रसिकले बाबू ये होयो नागेश्वर बाबू आपण को झियो सहित आम साड़ बाबू को बागर कर दियो आज्ञा। जोड़ीटा पूरा से क्रोम ब्राउजर रो मिया खलीफा और जॉन सिंह पूरा छक्का मानी आज्ञा। माने कौन कहछ ए हाँ रसिकले बाबू आज्ञा। हाँ रसिकले बाबू मु भी एकता ही भाबुथली एमिति गुटे भल पुओ खोजुथली किंतु भैरव बाबू ईश्वर कौन कहते मु तांको मुहर सुनिबा को चाहे। नागेश्वर बाबू वो कौन कहबी तबे जदि तुम झील को मो पो विक्रांत को दबा चाहत एले मोर किछ कहबार नहीं तुम कथारे मु एकमत अछि। हाँ भैरव बाबू हाँ भैरव बाबू आपण को पुओ विक्रांत सहित मो झील पारी बाहागर निश्चय हम मु आपण को कथा दोसी। नागेश्वर बाबू ताहले तबे आछेटू आमे सबुदेई गनु। हाँ भैरव बाबू आज आम दुई जन हो समधि। हाँ, अरे आस समधि अरे आस और ठीक अच्छे मु ताहले आसी समधि नमस्कार। हाँ समधि तबे ताए घर को जातु शुभ समय शुभ लग्न तिथि बार करी आम कबर देवे मो पो विक्रांत को मु बर बेसर सजाई बर जात्री धरी तम घर को पहुँची। हाँ ठीक अच्छे समधि मु ताहले आसी नमस्कार। नमस्कार रसिक बाबू नमस्कार आज्ञा। आशीष बाबू देखिया यही शाला नागेश्वर प्रधान अब चक्र जो किसी न जाने तो झरुपाली को मौ सहित बाहागर करदेवा को राजी हो गला ना ये 10 टका मौसा ये बे आमको यही बाहागर पाई प्रस्तुत होगा पड़िबा। ये खाली बाहागरटा सरी जाउना तापर देखिबा टंकर पहाड़ पर घर करिबा। लेट्स गो। कौन कर तुम को पैकेट करी मुझे पटोर में करनी तुम कौन अच्छा शीघ्र में पागा कसा ताइल में बन रखो छी बाय चौक से कौन को चिकाड़ी ताई को चला आज आसु ताई को मारो तिने ताई को सेटा तुम्हें कथा भी नहीं। हाँ तुमको पैकेट करिए घंटा ही गलानी और तुम्हें बच्चा जाओ तुम से जमा कथा नहीं। सॉरी रे बली अरे मेरा आसपास का देरी हो गला प्लीज मत क्षमा कर दियो। कहले बरा तुम से जमा कथा मान कथा नहीं एहरी बली अरे एमती रागले कोन चलिबो आगे भी कोन आसीबे एहरी बली आ तबे तो जानिछ हम घरे किए रहती कमले बापा आ मु मते सब काम करबा को पड़ुची प्रथमे बासन माजली तापरे लुगा सफा कली अरे रसोई सारी के और तुम पाखु आसी से लेट गला प्लीज मत क्षमा कर दियो। अभिषेक तुमको फल पाए मो बोली जाच्छे दुनिया सब दुख कष्ट तुम बिना मो पछ संभव नहे। अभिषेक अरे पाली
তুমি মতো কি মতো কি গুড়ি কইদেছ কেজানি আরে মু তোমার প্রেমরে পশি পুরা পাগল হয়ে যাইছি সত কবাগলি আরে মু তোমাকে ভাল পাই বহুত কছি তুমি সত্য কথা আরে বলে মু সত কইছি এর বলে আরে আসা না মরি অবতরণটাকে থেকে বুঝাই দিও আরে আসা অষ্টগুলো আবার শেষ হয়ে লঙ্কেশ্বর প্রধান অবতরণ চড়ি তা সে রূপালীକୁ ମହାତ୍ମାକୁ ରାଜି ହେଇଗଲାବେ ଆଗ ବାହାଘରଟା ସରିଯାଉବେ ତାପରେ ଦେଖିବୁ ସେ ଶୁଣ ଲଙ୍କେଶ୍ୱର ବର୍ତ୍ତମାନ ବଞ୍ଚି ଯାଉ ଯାଉ ମରିଯିବା ଶଳା। नमस्कार समति नमस्कार सिंगला बाबू नमस्कार समुदी अरे समुदी हठात आम पाखरे कौन काम थी कि समुदी हाँ समति हाँ समति आपण को विज्ञान सहित मो शेरपारी बाहागरटा खूब से करवा चाहिए आपण कौन कहते समुदी मो कौन कहबी समुदी तबे जेते बेले चाहब सेते बेले बाहागर हम हाँ समुदी ये नागेश्वर बाबू ये आज्ञा आपण ठीक निष्पत्ति नहीं नागेश्वर बाबू ता छड़ा आज्ञा आजिकाली पझ्यकता किसी कही हेनी आज्ञा कौन टीका कहीदेले आउ कौन करबे जानी तो डायरेक्ट त्रिपुरा पड़ेबे से बागरटा शीघ्र सारीदेवा ना कौन कहते आज्ञा हाँ सिंगला बाबू आज्ञा हाँ समति आसंता काली सबल घन 10टा अच्छी तेणु आपण को पुआ को बर बेसर सजई बर जाति धरी आम घर को तो खूब शीघ्र बाहागरटा सारीदेवा ना कौन कहते हाँ समुदी तबे निश्चित घर को जातु काली सकाले मो पुआ विक्रेता को बर बेसर सजई बर जाति धरी तम घर को पहुँची जी हाँ समुदी ओ ठीक अच्छे समति मुझे ताहले आसছি नमस्कार समति नमस्कार समुदी नमस्कार बाबू नमस्कार आज्ञा अबे अस्त गया अबे देखिलु बे शेष होला नागेश्वर वर्धन अब चक्र तक छाड़ी ता छको बात मगर राजी गला बे अबे आग बागर सरी जाऊ तापर देखिबु बे शेष होला नागेश्वर वर्धन बंची जाऊ जाऊ मरी जीवा सला अबे हमें चलबे आमुक बेबे बागर भाई प्रस्तुत तमक पड़िबा हमें चलबे अष्टगला दरकार नहीं बापा मार को तो माने करी तो गोटे मधुआ को भल पाई बसिचु कछि तो जा किते दे ओ मां किते दे बेसिक भी न गल ले वाले के रूपाली तो बात को सुन मार बेटा हाथ गोड़ भांग काहे दिया म प्रेम रे होछि एमिति काहे किया मो प्रेम रे होछि एमिति भल पाई मन दे राण खाई कथा दे भल पाई मन दे राण खाई कथा दे बछिरी केमिति साथी रे साथी साथी काहे दिया मोती होछि एमिति
ଭଲ ପାଇବ ନଦୀ ରାଣ ଖାଇ କଥା ଦେ ଭଲ ପାଇବ ନଦୀ ରାଣ ଖାଇ କଥା ଦେ ଘୁରିବି କେମିତି ସାଥୀ ରେ ସାଥୀ ସାଥୀ କାହିଁକି ଆମକୁ ହଉଛି ଏମିତି ସାଥୀ ରେ ମୋ ଜୀବନ ଦେଇ ସାଥୀ ଭରତ ତୁମ ମୋ ଜୀବନ ଦେଇ ସାଥୀ ଭରତ ତୁମ मारी बेटा हाथ पर भांग ବାହେବା ପାଇ ତତେ କଥା ଦେଇ ସାରିଛି ତୁମ ଜୀବନ ତୁମ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ତୁମ ତୁମ ଜୀବନ ତୁମ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ କେମିତି ଭୁଲିବି ତତେ ଦେଇ ସାରିଛି ମୋ ମନ ମୋ ଜୀବନ ଦେଇ ସାଥୀ ଭରତ ତୁମ ବାହେବା ପାଇ ତତେ କଥା ଦେଇ ସାରିଛି ତୁମ ଜୀବନ ତୁମ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ତୁମ ଜୀବନ ତୁମ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ କେମିତି ଭୁଲିବି ତତେ ଦେଇ ସାରିଛି ମୋ ମନ ବଞ୍ଚିବି ତହରି ପାଇଁ ମରିବି ତହରି ପାଇଁ ବଞ୍ଚିବି ତହରି ପାଇଁ ମରିବି ତହରି ପାଇଁ ଲାଲ ମୁଁ ଖାଇଛି ସାଥୀ ରେ ସାଥୀ ସାଥୀ କାହିଁକି ଆମ ପ୍ରେମରେ ହଉଛି ଏମିତି କାହିଁକି ଆମ ପ୍ରେମରେ ହଉଛି ଏମିତି ସାଥୀ ରେ
এই সব তো মারি তা গোড়ে গোটে ভাঙি দিয়েছু এই সব কিছু গেল পরে মরিଯିବ ভাই আবে কালা ভাই ଏବେ ପିଟି ପିଟି କୁଦାଇ ଆଣିଲି ପାରକେ କନ୍ତି ଲୁଚଲାଥେ ତମର ସାଇ ବାଟେ ଆଇଲା ତାନା ପିଲାମନ ହେ ଦେଖଲାସ୍ ହେ ହେ ଟକି ମନ ତମର ସାଇ ବାଟେ ଆଇଲା টাকি হ্যাঁ দেখিলে কই দিয়াস গোড়াকু গেন দেবি দাঁতে গসবা দ বেশি পারর ফলাইলা দিনলে মোর কাটি পি দিবি সা ঠিক নাই गचे उचके तू से कदली गचे बिडलू आचुस दे हे कदली गच तो चेर मिसते उल्टी जाइसिबे नहीं मरबा लोकेल कोन पानी नइला बंदे डगाइतिस कादल उठफुटिएले मरतिस এটা আমার পারো নয় কাইকি আমার পারো তো হলদিয়া লুগা পিন্দলা আছে এ তো নীলে আটা যে মিশায়ও এ তো মরবাকে বসলা আছে পরাল দিসলানি নাই বঞ্চাইবার গট লোককে দরম রইছি टोकी ये तू बोल सकते हो हैं तू बोल सकते हो जनता तो करबी ए तक बड़ सरकार घर टोकी पोरा दिस भी अछि सारी मरवा काज काय पाई मरबिस टोकी बाबू हैं बोल कथा होले कछ बाबू आले को मुई सुनबी तारी सुन बाबू हां को कथा कायसा जे ओ गोटे बोह को बहुत भलो पाउतले बाबू हे दे आजिकाली तो टंका के सरकार चाउल देचे कि नहीं बास्ता बास्ता सेटा के आन भाई पेट पाटते काय भाई काम दाम नहीं मिलले बल पाइबा काम का करवे वो भलो पाइबा को हां बापा मा ग्रहण करनी बाबू हां शेषरे गोटे गोठा बदवा सहित वो बाहाकर ठीक कर देले बाबू हां ताको बाहर बाबा बड़ा करे बाबू वो बापा मा वो तो बहुत बाहर मारे बाबू आई मार मारले तो राय बुआ कर जाइतुस सेहते भाई वो प्रेमिका सहित घर टोलो से जानती गल बाबू हां एले चाल भी से बसो भरे वो बापा किछ गोठा डाके वो प्रेमिका को जीवन मारी देले बाबू अब से जगह मत करो कोने स्थले बाबू हां एले बो ता भुरभर गरम मत देले बाबू हे गरम बात काइलु आछुस वो गरम मत अछि बाबू सुनती काय गरम बात काइली আছে বললিস हां बाबू हैं वो कथा टिके बुझबा को चेष्टा करो बाबू हां को बुझबी वो गरम मत अछि बाबू हां ए वो बापा मा कहबा वो बापा मा मुते पाते जे कई बहुत बापा सब देले भाई घर तो बाहर कर देले बाबू हां दे एबे ले कोंती तो जीवस बेटा की वो कहते जे के बिसरे मो के जानी पारन बाबू गट पालन करिबे हमर घर तो पिला नहीं टोकी नहीं हला पचारी देखबी काय बलसी आले ए टोकी हमर घर आइबिस की टोकी हां बाबू हां अपन के घर कच्चे नहीं बाबू कहड़ा वो बात अछि वो जो जन पर बापा रे परिचय बाकी वो कहो तो देबे बाबू एटा मिसा सत कथा एबे कोन हॉस्पिटल ने ले तर आयर कार्ड तर दादीर कार्ड आन बल्ले मस्कोलेसी एले केनता करबिस तू हमर घर आ ए हाँ अपन के घर हसबे बाबू हाँ हाँ जो मुई मिसा मर माई जी के दिलिया चल अब कोच के लागबिस जो हैं ओ ठीक अछि बाबू हाँ हे जनवनार पिला ना एले पण नाइ को ऑनलाइन तन मांगबु ननी जो
जो जो जो ऑनलाइन तन मुई तोर काजे गोटे कलमा कार कालिया कुकुर बट सेट कर देबी जो देखली सीगा देखली माली छड़े मगे खेती बुते ला मगे देखली ते देर पलाई लिखा बंद करा आसे तो मत मगे खेती बुते ला गुला बाटे ए देखी बा बता ला आसे नहीं लेता बोल जो वाले को कैसी होगा घर कुची कपाट मेला कर दे करी पारो कोंती पलाइला की घरे আছে তেবে ঘরে আছে কেনতা অলপ ডাকি দেখবি তা পারো এ পারো আইলিস হে মুই তো পলাইলা বলতে লি রে আছিস মাতার কাই গিরে পলাইবি হ্যাঁ এটা ছাড়াইছি বললি ওই সেটার ভাই তো মাঠ দে ভাই। আছে পলাইছি বললি সেটা এ দে বাটে গট লোককে বেটেলি রে ঘরে ডাকি আনলি আছে খসলা পানি অলপ দেস আলে এ দে মোর ফচে বাটে কে এটা রে হ্যাঁ কে আই बाटे या ते स्विच ऑफ एबा का जाए तेरला आप टिकट कोन बंसला मुई केटली बोलते फुल टिकट हल केटी रहता अब डायरेक्ट टिकट करतेला हैं कोन ती विशाखापट्टनम जीवा के विशाखापट्टनम जीवा के नुएरे जाकड़ी मोर बाबाई उचके तेरला डरी बांधी करी তুই উচকে তেলিস কি রে ওমা কাই লাগিনে ওমা আলে কো আ লগিয়া না দন লগিয়া আ आ कोई देश रे सिंगान नाकी আলে কই আছে ও কোটি পোগো বহুত ভালো পাউতেলে মা তুই ওমা ইলাক মাস করতে লুসা টাটুটি গলা ওমা ও ভালো পাইবাকো ও বাপা মা গ্রহণ করেনি মা শেষরে কোটি গুঠা বদরা সহিত ও বাকরে ঠিক করে দেলে মা সরবর সঙ্গে ওমা তাকু বাবা বাই মনা করিবার ও বাপা মা মতে বহুত মারু মারিলে মা সেটি পাই ମୋ ପ୍ରେମିକ ସହିତ ଘରଠୁ ଲୁଚି ଚାଲିଗଲ ମା কেতার পর তোর বুয়া ହେଲେ ଚାଲିଯିବା ସମୟରେ ମୋ ବାପା କିଛି ଗୁଣ୍ଡ ଡାକି ମୋ ପ୍ରେମିକକୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେଲେ ମା করতে মারলা ମୋ ମା ଆଉ ସେଇ ଜାଗାରୁ ମୋତେ ଘରକୁ ନେଇ नहीं नहीं ले तो के मारता है बे ହେଲେ ମୋ ତା ପୂର୍ବରୁ ଗର୍ଭବତୀ ଥିଲେ ମା ଏ କଥା ହଁ ମା ଏ କଥା ମୋ ବାପା ମାଆକୁ କହିବାରୁ ମୋ ବାପା ମା ମୋତେ ବହୁତ ବାଟ ମାରି ଘରଠୁ ବାହାର କରିଦେଲେ ମା আইটার পাই মোর বাবা বসিলুস ହଁ মା ମୋତେ ଅନେକ କିଛି ରାସ୍ତା ଦେଖାଗଲାନି ମା হাই জের কি সুন্দরী টকি তুই তো মরতুস বে তোর পেটর পিলার কাই পাপ করলা তুই টাকা আর মোরাই তুসবে তুই এ নি তোর লোক বাগার কোন দিন ইয়ার ମୋର ନିଜର ବାଲି କେହି ବି ନାହାନ୍ତି ମା তোর আর লোক କେହି ବି ନାହାନ୍ତି তোর বুয়ার লোক କେହି ବି ନାହାନ୍ତି ମା ମୁଁ ପୁରା ଏକା ହେଇଯାଇଛି আর সব মুসা মারা খাই ফট মরি গেলাই नुआई रे ভাইরাস বেলা সব শেষ রে ভাই যাইটা লবে আমার ঘরে টকি নাই পিলা নাই রে বুঝকি গা ହଁ ମା ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ରହିବି ମା। আমার দিনে বুঝ ହଁ মା নি কইছি রে কাই কাছে বলে দে পিলা নাই টকি নাই লাভ আছে কেতা আলে দে মাতার আমার দেশে লোক তুই গাড়ি আনি টকি ইডলি আতে ইডলি পুরি চিংড়ি টপনা কাইটা করে বলবাইছে টুকনা চিংড়ি বলবাইছে টিফিনি বলবাই সেটা আমার মাথার না মিলে ঠিক আমার আছে মা। সাথে সকাল সকাল বাসি ভাত মান্ডিয়া পেট ঠিক আছে মা খাইবো সেটা ହଁ মা আলে জুতে বেটা নিয়া আলে কাই জিনি কান দুস জুয়া আরে ওর মরি গেলানি সিঙ্গান হলো 25 ও ইয়াকা বরক নিগলানি हां 25 हां টকের ভিতর দিন কাটি গেলাম দেখ কেন গেলানি এতে হ্যাঁ। ইয়া সাথে দিগলা ফোন করতে যা हां हां जीबी সে আলু উলি বলবা গাড়ি কি ধরে আইছি आई कोई काई कर बाटा ओए। हां हाले जूते बे এ এনো নি আলে উঠ সইলা নিয়ে দেখ টকনি যাই মার লাগা नहीं आकी मन काल काल दिसना नहीं पारो केबले काइला छ केबले नहीं जो बासी पेच पेचा मिसा देबू हां जो
दिनटे देखा पड़ी रूपाली को सर बाट मारी घर बाहर करदेली किंतु ठीक कर भूल कर मुझे बुझीपारूनी अरे माँ रूपाली अरे तू कौटी अच्छु तो कथा कहीं अच्छे मत बहुत मन पड़ी रे माँ तो कथा आज बहुत मन पड़ी तू फेरी अरे माँ अरे समुदी हाँ समुदी आपण मैंने एमती कहीं आसुँच समुदी आमर 80 दिन আমার নাতি বিলাক দেখলাস কি রে হ্যাঁ এই গাড়ির মধ্যম কে রে কোন দিকে লাল কালি তান মারলা এই দেখলাস রে এই গাড়ি আছে চমে গেলা তার চমে আছে এটা কি আরে বিলাকের নাতি বিলাক মা জিতে এইটা আছে এবারে কত যাইলুস রে साटा फटा गाडरू की पारो एटा तो के स्कूले पटा बोलला के कोनो बाटी केलबा बाटा पटाइली आछुस तुई हैं তো এই কাই বললি তোকে সকাল সকাল পানি তো টিয়ার পড়ে দিলি কে স্কুলে যা বলি কোনটি যাই আই টিয়ার রে हैं দিনকে শাক দেলানি ভাত দেলানি প্যান্ট দেলানি শার্ট দেলানি চেড়ি দেলানি আর কুর্তা দেলানি রবিবার দিন দিদি মন ওনা দেলানি कुर्ता देलाई कुर्ता नाइ देला बेला कदली पत्तर डाफिए तेरलु आमी से दिन তোকে সেবার যা বললি কাই হ্যাঁ? স্কুল যা স্কুল যা বলা পাটি গেল গলা আছে ইয়ার কি এলুস বেরে তুই টকি বলছ মিডিল স্কুলে চুমা মন দেলা আছে তে हैं चुमानो है बाटी पाई रे सीतार गाले আর কেনতি এত রোড দিক দেখ ডগল है एटा- एटा एटा नरम काइसे बोले। कामता रोड पारो নরম পুরলে ए জয়পুর জিবাটা हां ए बाटा এবারে कामता বাবাডা ডিলে করিঙ্গা জিবাটা এই ওলমা জিবা রোড কোন দিন এলুস রে डाबू तो देलुस समान कटाइल ना एता बको ওলমা রোড কে ভুল গাইলা हलमा रोड बोलले साइड एते। बाटे আছে কি নাই सीतार এবার যা নাই খেলবা বাটে আর টকি বলছ বিট নাই রে নাক ডান্ডা পুরসি हां হ্যাঁ এড়ে বড় এলুস বেব ঠিক নিকো কাই हां বড় সারদার হালার বিলে এবার তোকে কাই আনন্দ করি ए बापा ए बापा ए बापा पानी आती पर माई जिए बर देखा निकाल সেটা আর কে রে एटा मास्टर पारो एटा तो ए। मास्टर এটা কে রে টকি এটা মা হ্যাঁ কে অଛନ୍ତି ও বাপা যাতে है এ বিয়ার কোন তোর বুয়া আইলা বুয়া নাই মা নাই মকে মারতে খেতলাই বললুস हां गदो নাই डुरका নাই ए। বললি স্টকি আর এবার কোনতির বাপা সেটা তোর নিজের বাবা হ্যাঁ মা সেটা জেরেস্টা মুই টেরেস্টা দেখে নিয়ে আলে মোকে করে নিয়ে তোমার আয়া বুয়া মারতে খেতলাই তার ভাই উচকিয়ে বি বলতে লুস এটা তোর বুয়া হ্যাঁ মা এই এই ডোকরা তোর না কাই না ভনী মনে হচ্ছে নাগেশ্বর প্রধান এই লগে না যা এনে আ এনে আ তুই জানি সাপ জাকড়ি মজা তানে কাকে পাই রে সিকড় কি বেলা है না দেখিস নাং সব পুকলা নি है एटा दूध नांग नहीं कला नांग पारो एटा কোন তি শুকলি নাং এটা है नहीं सुकली दाम ना नांग। सब ভনী হ্যাঁ মনে হচ্ছে নাগেশ্বর প্রধান সেটা ভাই তো ডরলিনি টক্সি বলি লোকে না আসবেছি ভনী नहीं মনে হচ্ছে নাগেশ্বর প্রধান তোর না হ্যাঁ ভনী মুই নাং সব বললাম আর শুনলি গুল করছি বললি আরে পালাই তেরলি তুই টকির বুয়া হ্যাঁ ভনী তোকে কি লাজ রে তারে গুড়া মুন্ডা ডোকরা है डोकरा तोमर दात बांसी बे दुईटा परा पर दिन के मरबिस बे मर पाइला पिला टकी नुआई काइसे टाई बल्ली सारी मार पीट कर केतलिस कंती मरिलुस डोकरा ঠিক আছে সাড়া বাড়া না কি রে তোকে পিলাকে মন করি লাটাকে বিবাহ করতে রে কাই তাবে কোন চার মানকে বিবাহ করতে লুস ভনী আর তার রা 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 চার মানকে বিবাহ করতে তেলুস আর সারা সারি বেলে আই পিলাকে মারতে মারলুস তার জুয়াই পিলাকে তোকে তুই কাই ডারে তোকে বুদ্ধি নাই কি রে ডোকরা তুই বাত কাই বুয়া তুই কি কু কাই বুয়া তুই ভনী एटा মতে ক্ষমা করে দিଅନ୍ତୁ डोकरा ମୁଁ ସେମାନଙ୍କ କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ଝିଅକୁ ତାଙ୍କ ହାତରେ ଟେକି ଦେଉଥିଲି ସେମାନେ ମୋ ଧନ ସମ୍ପତ୍ତିକୁ ଲୋଭ ଭାଇ ମୋତେ ମାଡ଼ ମାରି ରାସ୍ତା କଡ଼ରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ মরি যাই রে তুই চালতে তা পরে কেন করে আইলুস তো কেন করে আইলুস ঠিক সেই সমୟରେ জিতু যাই ମୋ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇ ଦେଲା তুই কি রে এটা তুই বেঁচে আনলুস ये गाडरू मिसा कैसा দেখনি टाटा তোমরা
दुई लोग के तो रानी दे दत्त कर छडलानी एक यार डाकी अनलास कोटा चौल बड़ा ना आइलानी भौणी हां मोर जेते सब धन संपत्ति थिला से गुणामान हड़प करी नहीं बोले जाइछथि हेला काई टोके मिशन दे हारला करलिस तू मोर धन संपत्ति मिलबा चाहे मु आपन को घरे हमर दी हां भौणी याद दे भौणी मु आपन को हाथ जोड़छि मो कथाटी बुझवा की चेष्टा करंतु टोके यार पिला यार किला काय वास्तु तो एतकी झाड़बी नहीं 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 भौणी मु आपन को गड़ धरछि मोर मोर गड़ मो कथाटी बुझवा की चेष्टा करंतु ना कर ए डोकरा ये दे मुई एतक दिन नो भाई दे। माजी गोड़ के ना दरला रे डोकरा आमर घर रे बाटे भूस माता रे दे हां सकाल सकाल जीव चंद्रा कोड़क बाके आज संजे ले काई भूसेला ओ ठीक अछि ए दे सोई बाटा मिसा करे जगह ना देउ पारो ए डोकरा काना काना रेसी जे उली बास्ता ए तेतली गत्तले ट्रेन पालिक सोइसी आमी घर एला। भितरे सोइबु आमे भीतरे ती बे दे बारे हम ना करे भूस हां बोले एटा कुबा डसाउ डोकरा की नहीं घर ए दे। गिराइबा डोकरा चार मन केत लोक अछि रे हां भौणी हां से माने तीन जण अछंती ताक मन कर लागा बरता हां भौणी हां काईटा देबु साम के को भौणी मोर जेते सब धन संपत्ति अछि मु जीतो नारी लेगी देबी हां एता ना ताले आदि वर्ष आकार लिस देबरे पिला ए गाडरू ए ए दे कि दर सब तो क्या काले की दी बोललानी मुई मिसा बांटी कुडारी के पाजाय आनबी अरे तो सुन चक्कू बिड़ाई तो राजा घरे सर बना दे मन खेतवा का लगाबार बने छु ए हां जो चलो चलो भीतर कुड़कुड़ा में बाहर जाके बना छु चलो चलो